ए मिस्त्री के बाहो का बोला हम ही है मिस्त्री का बड़ा निमरस मिस्त्री के बोला के लिया अरे हम ही है मिस्त्री का काम बा। हाँ अंडा सिखावे बच्चा के बच्चा करे छियो जाके मिस्त्री के बोला के लिया पहले पाड़ा खचोट पे लड़की भी आई रे आही रे दादा ई बड़ा नटबुर के बा बड़ा महंगा बा रे दादा बोला के लिया ना मिस्त्री के सुन खाली लड़की बाड़ू नु तो तारा के लिहाज करता नहीं बोला का काम बा का काम बा मिस्त्री के बोला के लिया सुना ना का ई कूलर फ्रिज के दुकान है का नहीं खेलो को था ना जत रे तो कसता नहीं सुना ना घर में का लगा देला लो का लगवाए के यहाँ सब लग जाला जैसे में कूलर फ्रिज वॉशिंग मशीन एसी बहुत सारा कुछ लग सकता। एगो काम ना कर का है कुर्तिया में कूलर लगा दो बड़ा बेशरम लड़की भी है कूलर के यहाँ कुर्ती में लग जाए रे तो हमरा से का पूछा तारा खेसारी लाल से पूछा ना वो चिल्ला चिल्ला कतर कूलर कुर्ती में लगा ला कि कूलिंग करते रही तो हमरा से का पूछा था भागिया से ठंडा के दिन में कूलर ना लगी जो सुबह सुबह ऑयली या दिमाग खराब। अरे डांटत काहे बड़ा भगावत काहे बड़ा लगा ना तो भले ठंडा बा चाहे कुर्तू बा बिकॉज आई एम सेक्सी एंड हॉट भागिया से भाग बेशरम लड़की भाग सुबह सुबह आकर दिमाग खराब कर देली कैसन लड़की आ जाता है सुबह सुबह ठंडा के दिन में कैसन लड़की आ जाता है सर कहते हैं सर कि ठंडा के दिन में कूलर लगवा दो कुर्ती में मुँह ना रहे तो लाइक तो कहत बाप रे बाप कूलर लगवा दी फ्रिज लगवा दी बात बतिए बड़ा हाँ देखबा काहे ना आही रे दादा ई केकर फोन आ गइल हेलो का हो करे जा का हाल बा ठीक बा कहाँ बाड़ू अरे बानी कहवा आई रहनी है कूलर कुर्ती में लगवावे खातिर का हाँ आवा ना तो 20 दिन खातिर चल जाम जीजा की है तो हाथे मलते रह जाइबा ठीक बा आवा का हो तू का कहत रहलू कि जा तनी जीजा जी के घरे हम हाँ जा तनी जीजा जी के घर 20 दिन खातिर तू अपन ख्याल रखी है टाइम से खोई है और टाइम से होगी हमरा खइबे अरे दादा रे कहत रे तोरा जैसन यार के थूक दम खार के अपनी जवानी लुटाए अपना भातार पे चल हटा मोबाइल चल दे हमार तो अरे नाती हइला अपन मोबाइल चल तोरा जैसन मोबाइल देबेला 1000 को मिली हो सब नाती के बेटा मार लियो यार आज से तोर हमार रिश्ता खत्म है जा अरे जो नहीं जो तोरा जैसन रिश्ता बनावेला ढेर मिली हो सब नाती के बेटा तू छोनर कि हमके दुल्हन बनाला ना त दोसर लेके जाई नतिया कोनो गाड़ी ओड़ी निकले के आवत रे का हो भौजी का हाल चल बा ठीक बा देवर जी आई और करियाई दिन पर दिन बढ़त कैसे जाता है हम वो देखत कि हमरो खूबसूरती घटत जाता मगर जात कहाँ बाड़ू तू अरे देवर जा तनी नई हर आ कोनो गाड़ी के इंतजार करतनी नतिया कोनो आवतो नहीं खे ए भौजी सुनो ना सोचनी है कि तारा के गोदिया उठा के लेकर नैयर चल ना देवर बड़ा देवर नियम रह भतार बने के कोशिश मत कर हां कावना नतिया में इतना हिम्मत बारे जे हमरा के गोदी छोड़ी ओकरे मुंह में छड़ दे मुंह ना दे नते के बेटा के काय खुशिया तरू किसी आइला बात बना तू देवर बड़ा देवर नियम कौन बात करता रहो तू गोदी उठा के फेर में लगल बड़ा हमरा के आज ला हमर भतार कोई जानी त गोदी ना उठावेला हां ई गोदी उठाई है गोदी उठाएला त ते नती जा अपन दे दे अच्छा जॉन खिसिया सोचा तानी कि एगो रिक्शा के व्यवस्था कर दी धनिया धनिया रे पियाज धनिया करवा नाती तो ये दक कुचिए दम लोल नाती का बेटा तो धनियो ना कहीं तो धनिया का भौजाई कह ठीक बना तो ही मैं चबा दूंगी हाँ तो भौजाई में आधा हिस्सा होला नु भौजाई में आधा हिस्सा तो कुछ बोल दे बका धनिया तेजपात सब बोल बका धक नाती है कर कचिए दम यंत्र के नाम रे चल अच्छा जॉन खिसिया रिक्शा के व्यवस्था करत तानी हां जा देवर जी जा एंग बतिया तब नु नाती आवत रह जी के नौटंकी बतियावे रोका सुना ना हमें के तरवारा मोड़ पर छोड़ देबो तारा ऐसा बाला के तरवारा मोड़ पर के छोड़ हमार बस करी तो छोड़बे ना करती अरे नतिया में घाउसा बस करते रिक्शा चलाओ तेरे रिक्शा चला बस मत चला चुपचाप ले चल अरे भैया करे घुसु सुन लो